जे रावी बिच पानी कोई नहीं ते अपनी कहानी कोई नहीं, जे संग बेलियां कोई नहीं ते किसे नू सुनानी कोई नहीं। अखां च दरिया खोल के मैं जख्मां दी थां ते रोड़ ला, जे इत्थों कदी रावी लंघ जावे। कैसी मजबूरी हो गई कि सजना तो दूरी हो गई, ते वेलियां दे नाल वग गई ए जिंद कदों पूरी